फेर ओ मेर जाके बैठ गई। अरे, ई मेर ना नार वार में पीछे। तान फिर बड़े से ओ दे लड़की। चल, चल। दीदी, छोटे से लौकी। देख रियांश कहाँ झाँके बर नहीं जा रियांश, एतिया, एतिया गिर जाबे आ। दीदी, छोटे से लौकी नहीं। हाँ, तो बड़े वाला बुलाओ। पकड़बे, सब ले हट। अरे यार, मैं पैर में कांटा पैर में कांटा। हाँ, तो आगे हटो। ले आगे। आगे ना, अब बड़े वाला पकड़ो रे। कोना में, कोना में, कोना में। ओ कति बर हे? ओ कति पीहू? ए दे, अउ देती बर, ए दे, दिहू मन ला दिखा, तो पागे। उठा मत बेटा, ओ सुक्खा रख करत हे, बीजहा रखी। यही मेर तो हे पीहू, ए दे, ए दे, ए दे। हाँ, मोट्ठू। का जाते? बड़े से लौकी। लौकी, अउ देती बर अउ दिखत हे। देती अउ दे। ए दे, अउ हे बड़े से मोटा। देख तो दो, उठा ली सीधा सोना हे। नीचे साइड अउ हे, एकर से बड़े। देती अउ हे, ए दे। ए दे, इच मेर अउ हे। अउ हे ना, देख तो। नहीं, का हे? हाँ, ठीक, रख दे बेटा, टूट जाही, रख दे। ए दे, अउ हे दे मेर, दे, दे। अंदर में हे लौकी, ए, अंदर कर दिखा दे, मैं जूम करके सीधा। ए दे। दिख गे, दिख गे, दिख गे, दिख गे। फूलते छवि हे। नहीं तो खुद दिखा, मैं नहीं आऊँ, मैं मेला दिखा। नहीं दो ना। अरे मत जावन अंदर में, खुंदे रे कचरा हे बस। छोटे से चल ना वो। चल ना, टाइम मत करना ओती बर। ए दे हवा बे बड़े। एती बड़े जन, एखर ले बड़े बड़े दो मेर हे दे पीहू मन घुसरे तेती बर। मत उठा। रख दे बेटा, रख दे। अरे, ए, चल मैं यहाँ से एती हे पीहू, एती तोर पीछे में दे, दोती बर दे बड़े बड़े वाला। हाँ, ए दे हे, ओ दे हे। मैं घर जा रहा हूँ। ए दे हे बड़े। सीधा लौकी के बड़े भाई। देख, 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 खून मत डर हा। हाँ, लौकी के वो छोटे भाई, मंझला भाई। अभी आऊ। ए दे, ए दे, ए दे, दे मेर, ए दे, दू ठी, एक ठी खाए दे, खराब हो गे का, ए दे। उही मेर के एक ठी खराब होवत हे, बाहर निकलो। ओती कांटा हे, मत जा, बोइर कांटा हे, बोइर कांटा। बोइर कांटा ओती मत जावा। यही मेर हे, दे, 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 एक ठी खराब होवत हे, एक ठी अउ हे, दे। मत जा दे, एतिया। ए दे अउ। रख दे भाई के, रख दे पीहू, रख, उही में रख, तोप के रख दे। हाँ बेटा, आ जा भाई के, छोटे से आ जा। दे मेर अउ हे भाई, दे खराब होथे एक ठन। देखा बिचारा ल कइसे हे भाई। हो गे ना? सुखावत हे। साइड गोल मा टोल से खाऊ हे। दो साइड अउ हे, तीन चार ठी हवा मैं देखे रहे हूँ। भाई के मत जावा दे, मेर दऊ लटके हो दे दीवाल में। और रुक जा भाई, निकाल। ओ कल के खुंदा हे, लइका मन ला मत कह, कोई दूसरा मन खुंदे हे। आज के नोहे ना, चुप रहिता हे। ए साइड सेमी भी हे। कति बर सेमी? ए दे ओ साइड छोटे छोटे फूल धरे सेमी फूल। हाँ, वो दे पाक और नीचे में फर भीगे हे। वो दे अउ हे, वो दे, वो दे नीचे में फर। वो दे अउ हे। सफेद सफेद मस्त फूले सेमी हे, ते ऊपर में फूले। का जात अउ? ए ला देख। ओ साइड गोल मटोला अउ हे। वो लास्ट। ये बगल में तालाब। हाँ। अउ ये बगल में स्कूल। एती बर पूरा खेत। मम्मी। काहे? काहे तोड़ देस रे गधा? मैंने तोड़ा। ए, टूटे नहीं सोही। ए दे मेरा। चल, एकर हमन सब्जी बना। हाँ, सब्जी बना खा तुमन। चल, छील ले। सब्जी बनाबो आज, लौकी के सब्जी। हाँ, कैसे बनाथे लौकी के सब्जी? लौकी के सब्जी सबसे पहले काटबे, धोबे, तार फिर ओला ना। अउ छिला नहीं लौकी ला? छिलथे। अरे बोलेस ना काटबे, अउ धोबे बोले। हाँ, तो ए दे अभी छिला था ना। ए दे। ए दे, वही दिखा। छोटे से। छोटे से। सबसे पहले छीलबे, तहन फिर काटबे, तहन फिर ना आलू डालना रही, त आलू डाल लेबे। मम्मी। हाँ। फिर ना ये सब ला फ्राई कर लेबे। फ्राई करे के बाद फिर हल्दी डालबे, मिर्ची डालबे, आ तहन फिर एला फिर घुमात रहिबे, घुमात रहिबे, तहन फिर नमक डालबे, नमक के बाद धनिया डालबे, तहान फिर एला अच्छे से तल भूंजबे। तहान फिर टमाटर डालबे। कांटा होती मत ले हाथ ला ज्यादा। तहान फिर ये सब ला डाले के बाद ना अच्छे से ओला बड़े भूंजबे। भूंजे के बाद मोर भी है, मोर भी है। मत जाओ ती, कांटा है बेटा। चलो चप्पल पहिरा, चलो। ठीक है। हाँ। हाँ, ठीक है, रहन दिया। ती बर आंगन है, जाना तो टॉयलेट जा बोले हैं तो। हैं? यही में पानी भर के जाए। पानी भर के जाए। हाँ, जाना तो। पानी भर के जाए। ओती बर देखा, कतना कोहरा छाय, अभी सुबह के 8 बजे तो बुझ ले। हाँ, हाँ, मोर लगी कुछ नहीं। वो का है ता, कोहरा नो है ता, पानी गिरत का ओती बर? यहाँ का करबे? ओ तो बंदर मन कैसे खेलत उंकर छानी में, देखो दे। अरे छानी, ओ छानी में खेला थी। छानी नो है त का है वो? छत। दिन मान में ये हाल। ओ लेंटर दिखत है तोला? नो है, टीना कस लगत हो, टीना कस। टीना हरे वो, उही साइड पानी भरे जात रहे, उस साइड बंद रहा था। वो जो टंकी हरे। ओ दे बोर चलत है, ओ दे टंकी हरे। छोटे से असन हवा टंकी है, नीचे डाले छोटे से स्पेस है। और बंद रख ले फिर ओकर। ताल फेरे तो बड़े से पेड़। अरे, अरे, अउ तुम्हर खेत कति हे पीहू? हमर खेत। ओ दे फैक्ट्री, लोहा फैक्ट्री सीधा। नो है का? हमर खेत के रास्ता बतात हँव, लुए बर आ जाहा। सीधा जाहा। सीधा के बाद तहाँ फिर लेफ्ट लेहा, लेफ्ट के बाद फिर सीधा लेहा, फिर लेफ्ट लेहा, फिर राइट। फिर लेफ्ट लेहा, फिर राइट, फिर लेफ्ट राइट करते रहिहा, जेकर मुड़ी तेकर में उतर जाहा सके। ओकर बाद चार पाँच नहीं, फिर सीधा, फिर हमर खेत है, फिर बगल में हमरेच खेत है, तहन फिर ओकर सामने हमरेच खेत है। तो कति बर तुम्हर खेत नहीं? हमर खेत आगे में है। नहीं है यार, पूरा कोहरा।